कविता सुनाओ तनी मर्द मेहरारू के झगड़ा। ऐसे कि माता बहन भी सभे बैठल बा और कविता सुनाओ कि मेहरारू बुद्धि लगा के मर्द के कैसे हुकले बिया। एक दिन के लीला सुनी घटना घटल ससुरारी में। एक दिन के लीला सुनी घटना घटल ससुरारी में। मेहरारू हमार बड़ी झगड़ाहीन रात कटे मारा मारी में। एक रात सुतही के बेरा ओइसन न झगड़ा भइल। एक रात सुतही के बेरा ओइसन न झगड़ा भइल। वही बेरा मेहरारू हमार नैहर भाग के गइल। अब बीत गई 2-4 माह जब परल माह के पाला सकल जार पर जब लगनी हम मेहरारू के माला। अब भइल गई झगड़ा सुलझावे चल गई ससुरारी में। भइल गई झगड़ा सुलझावे चल गई ससुरारी में। अब मौगी से पहले भेंट हो गई ओकरे गांव के बाजारी में। तो कहनी कि तहरा घरे चल के हाथ गोड़ हम जोड़ब। कहनी कि तहरा घरे चल के हाथ गोड़ हम जोड़ब। मौगी कहलस कि बुझ लिया आज बिना मरले ना छोड़ब। मौगी कहलस कि बुझ लियो आज बिना मरले ना छोड़ब। कसहू बाजार छोड़ौनी कहनी वो हमरा मंजूर बा। तोहरो आज जाइए जाई कि दिल्ली कितना दूर बा। घरे जाके खूब गोहरौनी मनलस नहीं हो रहा के। घरे जाके खूब गोहरौनी मनलस नहीं हो रहा के। ससुर जी के बगले में हमार भइल बिछावना बोरा के। अब भुइया दामाद खटिया पर ससुरी हमरा तनिको न शोभे। भुइया दामाद खटिया पर ससुरी हमरा तनिको न शोभे। आ खटिया के नीचे ढुकनी उनका के सुई से लगली खूब खूब है। हद हो गई तो ससुर जी अब भीतर से मछिया गइल। अंगुड़ी से बसा के पूछ करनी तो ससुर जी बोरा फरा गइल। हम छरक के चल गइल खटिया पर। जानत रहने की मारी जरूर क्रिया खैले बिया। ससुर सुतलन बोरा पर हम खटिया पर रहने जागल तो मौगी आई 2 लफ्जा वही बोरवे पर मार के भागल। अब ससुर जी उठ के कहरे लगलन त डांड पीट सुहरौनी आ चुरैल हमला कइले बिया उनका के बतलौनी। तब बोरा पर फिर हम सुत गइनी। जानत रहनी हटिवा पर मारी जरूर तनखी पर सौंदवा कम कर दी। बोरा पर फिर हम सुत गइनी। ससुर सुतलन चारपाई पर तो लौ लगा के मौगी आइला 2 लफ्जा मारलस रजाई पर। अब एकरा बाद ससुर जी के भइल बा पारा गरम आ कवनी चुरैल सहकल बिया जाए कर दवाई करम। लगले देवे लुका के बहरा ससुर जी खींच के बरले खटिया पर तान के हम सुतनी चुरैल के फैला में पड़ले। तो हमके मारे मौगी आई बेटिए के चुरैल जनले झोटा ध के उठा के पटकले लातन मुकन खनले। तो गांव घर के लोग बटराइल भोरही भइल पंचायत आ सभे कहल कि पहले डर तो आज तहरा का पारे न आई। तो यहाँ खुलल तो ससुर जी अपन सगरो भूल बताओले कहले कि हमरे गलती बा एक रहन नहीं सिखौले। यही जैसे संदेश बा। इतने कारण अबले ये मर्दे के लगौलस लाउना ये बाबू घिसियौले जा कर 2 लफ्जा रोज उठावना। तो हृदय रोशन प्रदुमन कहले जितने बने बनावल जाला। यही से अपना बेटा बेटी के नीमन रहन सिखावल जाला। यही से अपना बेटा बेटी के नीमन रहन सिखावल जाला।